जनाब सफ़ीर मुहतरम जमहूरी इस्लामिया ईरान दर हिंद रायदन फरहंगी जनाब डॉक्टर कसफे व जनाब डॉक्टर शुक्रुल्लाही दोस्तान दीगर के इंशा अज ईरान व हिंदुस्तान हस्ता खिदमत हमें शवा सलाम इरादा। देखिए मैंने यहाँ देखा कि फारसी में जिन लोगों ने गुफ्तगू की उसका तर्जुमा किया गया उर्दू में। तो पहले तो मैं सोचता रहा कि मैं उर्दू ही में क्यों ना गुफ्तगू करूँ, लेकिन फिर ये ख्याल आया कि यहाँ सफ़ीर साहब तशरीफ़ रखते हैं, कल्चरल काउंसलर साहब हैं और दूसरे ईरानी हज़रात तशरीफ़ रखते हैं। वो मुमकिन है एकेडमी को फरंगिस्तान फारसी ईरान को लिखें कि आपने किस आदमी को ये अवार्ड मेंबरशिप दे दी, वो फारसी तो जानता नहीं। तो मैं अपने हिंदुस्तानी दोस्तों से माजरत के साथ मैं इजाज़त चाहता हूँ कि मैं फारसी ही में गुफ्तगू करूँ। अव्वल बायद अर्ज़ कुरम के इन हकीकतन एक इफ्तिखार है बराए खुद बंदे व से नफर दीगर खिदमत गुजार बे ज़बान व अदबियात फ़ारसिया के बे इनमान और रुकने फरहंगिस्तान ज़बान व अदब फ़ारसिया के ईरान इंतखाब शुदी नामजद शुदी। मन नमी खाम वक्त ज़ियाद शुमार गीरम वली मन मी खास्तन चे खिदमत शुमा अर्ज़ कुरम कि चरा उन फरंगिस्तान के मुवक्कर तरीन साजमान अदबी व इल्मी ईरान 4 नफर अज़ीम दरा बिना बेइनवान और रुकन इफ्तिखारी खुद इंतखाब किया। मन नमी ख़वाम तफसील बेपरदाज़न वली इत्तफ़ाक़न मन एक बेटी अज जागी खुंदे बूडम उन बरा ये कार्रवाई दीगर याददाश्त कर देंगे वली इत्तेफाक उन खैरी मुनासिब बे इन हंगाम मन तना उनुमी खुदम व बेतफसील नहीं करता व उन बेत खिदमत जनाब आग़ी सफ़ीर कबीर ईरान है बबीरी चे गुफ्ते इन यकियत शुअरा ये फारसी ज़बान माँ गुफ्ते के गूशे चश्मी अगर साखी बेमादारत बजास्त गूशे चश्मी अगर साथी बेमादारत बजास्त उम्र दर गूशे मैखाने खिदमत कर दी। ये चीज़ी अजीब व गरीब नहीं कि माँ बेइनवान उज़्वे उन साजबान मंशा मुंतखब शुदी इन हक़ माँ उनसे माँ बराए तरवीज हकीकतन पीश बुर्द ज़बान व अदबियात फ़ारसी दर खारिज अज हौज़े फ़ारसी ज़बानहा अंजाम दादीन उन भी साबक़े है दरबार ये बाजी है जिन नोई चीज़ा आगे डॉक्टर चंद्रशेखर इशारी क्या था मामी चुन इमदार इन बारे न तनहा ये किताब बल्कि किताब आबे नबी से बस बाहर सूरत मन मुअस्सफ़ बस फरंगिस्तान है ज़बान व अदब फ़ारसी ईरान के बे सरपरस्ती व रियासत जनाब आग़ी डॉक्टर हद्दाद आदिल खार में कोने तशक्कुर करे हाला ये बादन मन में ख़वाम ये चीज़ दीगर अर्ज़ कुरम हकीकतन उन्हाई के दस्त अंदर कार बे बरगुदारी इन मर्रों में हस्तन उन्हा हकीकतन ये एहसान बुजुर्ग की बार अद्यकन बरगर्दन मन दारे मन तेदादी अज दोस्तान हिंदी खुद के इंजा तशरीफ आवरदन बाद अज 8 या 9 माह दीदा यानी इन तवल्लुदी दीगर
قبلا در نتیجه این وضع خیلی خراب ما یک دیگر رو ندیدیم. این حقیقتا جناب آقای ربانی با برگزاری این برنامه حداقل منو مثلا یک فرصتی دادید که این دوستان هندی خود رو ببینم اینجا. من خیلی تشکر میکنم از شما برای اینکه این برنامه رو برگزار کردید. حالا آنچه جناب آقای سفیر فرمودن درباره سهم زبان و ادبیات فارسی در تشکیل یک دنیای انسانی که حقیقتا من فکر میکنم اونچه در ادبیات فارسی به ویژه در شعر فارسی در مورد عظمت و شرف انسانی آمده شاید در شعر زبان دیگر نیامده. جناب علی به یک جنبه خیلی مهم زبان و ادب فارسی را اینجا مطرح فرمودید و به نظرم اگر این جنبه به این گسترش وجود نداشت شاید زبان و ادب فارسی تا این وقت اینقدر به وسعت وجود نداشت. این یکی از رازهای بقای ادب فارسی و آن انسان دوستی. من در این مورد دو بیت میخوام خدمت جناب علی عرض کنم. ببینید که این فارسی زبان ها در این مورد چه گفته هست. بشنو ای دل حقیقت پنهانی، بشنو ای دل حقیقت پنهانی، ایمان موقوف شد بر انسان دانی. هرچند به صد سجده تو حق را خوانی، تا سجده به آدم نکنی شیطانی. این هست زبان و ادب فارسی در مورد بیان عظمت انسان که یکی از راز بقای این زبان و ادب. मैं अब एक दो जुमले कहना चाहता हूँ उर्दू में। हमारे यहाँ साहित्य अकेडमी के सेक्रेटरी साहब तशरीफ रखते हैं। मुझे नहीं मालूम कि ये मौका है ये बात कहने का नहीं, बल्कि पता नहीं कभी आपसे मुलाकात हो कि न हो, इसलिए मैं कहना चाहता हूँ। आपने यहाँ अभी ये फरमाया कि ट्रांसलेशन इज ए गुड सोर्स ऑफ transferring one culture to the people of another culture. You are perfectly correct. Perhaps it is only the Persian language which has communicated the Indian culture, whether it is religious or literary, to the rest of the world. It is only the translation of our classics into Persian, which were introduced to the Persian world centuries ago. Even earlier than the coming of the Persian unknowing people to India, even at that time. But, and you certainly know, sir, that here Persian has played a very vital role. It has remained for 7th century as a language of our administration, our people of culture. And so we have developed, the Indian genius has developed a particular style of writing Persian, which is known by the Iranians as Indian style. So Persian has been said by some other fellow here that it is one of the Indian languages. We teach actually Persian in Indian languages more than 21 universities in India where Persian is being taught. I want to only express this fact that in spite of this relation which cannot be disconnected,
you, the Sahitya Academy, being the only great, a very big organization, has not recognized person as an Indian language. I personally have conveyed to a number of officials of your organization, but nobody is there to listen. So, as you have yourself initiated in something, so I simply am reminding you of the importance of Persian and inclusion of this language in the schedule of your languages. Thank you. من یک دنیا تشکر میکنم از جناب آقای ربانی، از جناب آقای سفیر محترم و دوستان دیگر که برنامه رو برگزار کردند و این حکمنامه هم به ما اعطا کردند. ممنون.